सुख राजन को, राजा के चक्रवर्ती सुखी, चक्रवर्ती के सुख इंद्र को। इंद्र के श्री राम सुखी, इंद्र के श्री राम सुखी, श्री राम के सुख संतन को, संतन के संतोष मैं सुखी, तो संतोष बिना दुख दुनिया को। तुम भजिए गोपाल सरब सुख, तुम भजिए गोपाल सरब सुख, तुम भजिए गोपाल। ए हाँ। हे बालपणे रो मित्र सुदामो, पड़ता एक पछाड़। बालपणे रो मित्र सुदामो। पड़ता रे एक पछाड़। कंचन मेल नहीं अजर झरोखा, कंचन मेल नहीं अजर झरोखा। ए जड़ नहीं हीरा लाल सरब सुख, तुम भजिए गोपाल। भगत प्रहलाद री प्रभु राखी परतंगिया। ध्रुव जी ने अटल भगत प्रहलाद री राखी परतंगिया। तो जिन अविचल राज। जल डूबत गजराज उबार्यो, जल पत्थर रे बांधियो ताज, धर्म सुत तुम भजिए भगवान। तुम भजिए गोपाल सर्व सुख, तुम भजिए गोपाल सर्व सुख, तुम भजिए गोपाल। इंद्र कोप कियो ब्रज ऊपर रे। बरसो रे मूसलधार। इंद्र कोप कियो ब्रज ऊपर रे। बरसो मूसलधार। गोपी ग्वालिया ने घर लिया, गोपी ग्वालिया ने घर लिया, नटवर गिरवर धार, सर्व सुख तुम भजिए गोपाल। तुम भजिए गोपाल सर्व सुख, तुम भजिए भगवान सर्व सुख, तुम भजिए श्री राम। आज बिरज में आनंद घणेरो। घर घर मंगला। कृष्ण चंद्र भगवान की जय। सर्व सुख तुम भजिए गोपाल। बालपणे को मित्र सुदामो, पढ़ता एक पोथाल। कंचन मेल अजर झरोखा, जड़ दीना हीरा लाल। देखो सा, प्रेम एक मोटी चीज है। प्रेम नाम अनमोल है, सदा ही राखिए पास। जो जन प्रेम का दास है, वही राम का खास। सुदामा जी रे और भगवान कृष्ण रे प्रेम हो और एक ही पाठशाला में पढ़ियोड़ा। तो देखो, सुदामा जी और कृष्ण भगवान हाथे लकड़ी रो भारियो लावण वास्ते गया। गुरुकुल माता चणा दिया के जाओ, इनो है जको नाश्तो कर लीजो। हाँ, और पाछा आओ जते मैं आपरे वास्ते रसोई बणाऊं। सुदामा जी भूख रा काचा हा और वे चणा ले परा गोकुल रे कने सूखा सूखा रूंखड़ा हा, उणों रे ऊपर चढ़िया। लकड़ियों भांग भांग नीचे खेरे और भगवान कृष्ण भारो चुणे। सुदामा जी हौळे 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 बे चणा है जको जीमणा हरू कर दिया एकला ही। तो भगवान कृष्ण तीन त्रिलोकी रो नाथ है, उणों तो कोई बात सुणे ही कोनी। हाँ, भगवान सुदामा जी ने कह्यो, सुदामा, ए बरड़ाट केना बाजे रे? लकड़ियों भांगे ने भेळा भेळा बाजे बरड़ाट। के भगवान, थे नीचे ऊभा हो, मैं ऊपर ऊभो हूँ। ही उमर तेरा दांत बाजे, बीजो कीं को। के ठीक है। सुदामा जी हौळे हौळे चणा जीम रिया। तो भगवान कह्यो के सुदामा, जीम गयो भाई एकलो ही। सुदामा जी ने ठा पड़ गयो के भगवान ने आपने ठा पड़ गयो भाई। सुदामा जी विचार कियो, भगवान ने ठा तो पड़ गयो, हमें नटी हूँ कईं हुए के जीम तो गयो। जा रे मुर्दा, थारी भूख भागे ही कोनी, तू दलदरी रह गयो। उण दिन हूँ सुदामा जी रे एड़ी पोने पड़ी तो क्या पूछो बातां। हाँ, हाँ। तो देखो, पाछो वा भगवान ही सुधारो होए। हाँ, तो बालपणे रो मित्र सुदामो, पढ़ता एक पोथाल। कंचन मेल अजर झरोखा, जड़ दीना हीरा लाल, सर्व सुख तुम भजिए गोपाल। तो के भगत पेलादे री राखी प्रतिज्ञा, ध्रुव जी ने अविचल राज, जल डूबत गजराज उबारियो, पत्थरों री बांधी पाल। अरे सर्व सुख तुम भजिए गोपाल। के भगवान तो कईयों रा दुख दाल दूर कर दिया। एन सुदामा जी रे घरों केवे के थे को के म्हारे न भगवान रे दोस्ती। हाँ, एड़ा मिंतर न पछे आ भूख घर में कीकर पोने पड़ी थारे? हाँ, तो के आ तो कर्म में लिखियोड़ी है वो। हाँ, आज बिरज में आनंद भयो। हाँ, घर घर मंगलाचार। सूरदास के प्रभु तुम्हारे भजन में कृष्ण लियो अवतार, सर्व सुख तुम भजिए गोपाल। तो देखो सुदामा जी रे घरों सुदामा जी ने कईं केवे। प्रेम न बाड़ी नहीं नीपजे और प्रेम नी हाट बिकाय। जो प्रेम हाटों बिके तो सिर साटे ले जाय। प्रेम प्रेम तो सब जग कहे, प्रेम न छीना कोय। धन रो धन, हाचो मारो सांवरो। ए मेरा धन रो धन गिरधारी, मेरा धन रो धन, मेरा धन रो धन हाचो मारो सांवरो, मेरा धन रो धन हाचो, ए मेरा धन रो धन गिरधारी, मेरा धन रो धन हाचो मारो सांवरो। तिरिया रे जात समझा बिना बोले। ए क्या कहूं तेरी मटियारी, क्या कहूं कर्म में दालिदर लिखियो, कर्म में ए कांई करे वो गिरधारी, क्या करे मेरो गिरधारी, मेरे धन रो धन हाचो मारो सांवरा। ए मेरा धन रो धन गिरधारी, मेरा धन रो धन, मेरा धन रो धन हाचो मारो सांवरो, मेरा धन रो धन हाचो मारो सांवरो। ए मेरा धन रो धन गिरधारी, मेरा धन रो धन हाचो मारो सांवरो। दो दो पेड़ कदम के तारे हो। ए तार लीनी गौतम मारी, तार लीनी गौतम, विश्वामित्र रो जग सपूरण, विश्वामित्र रो आप कियो हरि अवतारी, आप कियो हरि अवतारी। मेरे धन को धन हाचो मारो सांवरो। वाह भाई वाह। ए मेरा धन को धन गिरधारी, मेरा धन को, मेरा धन को धन हाचो मारो सांवरो, मेरा धन को, ए मेरा धन को धन गिरधारी, मेरा धन को धन हाचो मारो सांवरा। तारे रोम, अंधे कोई तारे रोम, निर्धन को धन हाचो म्हारा सांवरा। निर्धन को धन गिरधारी, निर्धन को, निर्धन को धन हाचो रे सांवरा, निर्धन को धन, ए निर्धन को धन गिरधारी, निर्धन को धन हाचो म्हारा सांवरा। बोलो कृष्ण चंद्र भगवान की। सुदामा जी केवे, निर्धन को ही धन है सांवरो। भगवान निर्धन को ही धन है। तू म्हारे भगवान ने गाळी मत दे। हाँ। तो के दुर्बल दास सुदामो कहिए, पूछे है उनकी नारी। पूछने लागी के हे सुदामा जी, पतिदेव, थे को के भगवान कृष्ण म्हारे मित्र है, तो घर में पछे तो दाळिद्र ओ कीकर पाने पड़ियो? हाँ, तो के ओ तो कर्म में लिखियोड़ो है। जणो केवे, दुर्बल दास सुदामो कहिए, पूछत है उनकी नारी। कृष्ण सरीखा मित्र तुम्हारे, तो ही नहीं गी विपता थारी। कृष्ण जेड़ा भगवान आपरे मित्र, आ विपता कीकर को गी, नीनो ठा को पड़े नी मने। हाँ। अरे निर्धन को धन हाचो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तिरिया जात अकल बिना बोले, क्या कहूँ तेरी मत हारी। थने हमज को नहीं, आ बात बीजी है। हाँ। तिरिया जात अकल बिना बोले, क्या कहूँ तेरी मत हारी। कर्मा में दालिद्र लिखियो, कांई करे वो गिरधारी। वो तो कर्मा में लिखियोड़ो है गेली। हाँ, भगवान इनो कांई कर सके। निर्धन को धन हाचो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तो के गेला होया वो कोई, भगवान तो कई रा दुख दाल दूर कर दिया। भगवान तीन त्रिलोकी रो नाथ है, वो राजी हुए तो कमी कीं राखे ही कोनी। हाँ, दो दो पेड़ कदम के तारे, तार लीनी गौतम नारी। विश्वामित्र रो यज्ञ संपूर्ण कियो, जद आप आए हरि अवतारी। वो ही पूर्ण करने वालो भगवान है। और अहिल्या गौतम ऋषि री नारी सरजू नदी री तीर रे माथे पत्थर री हिला होयोड़ी, वा ई भगवान है जको स्त्री हो पासी बैकुंठ प्राप्त होगी। भगवान तो कीं रा कीं कर सके है, सुदामा जी आ थारे भूल है। तो सुदामा जी पुराने टेम री दोस्तपणे री बात बताई कि इण तरीके में चिणा जीम गयो। उण दिन भगवान कह्यो और उण दिन वो बेटी पोने पड़ी आ भूख जको पाछी अलगी हुई कोनी। हाँ, हाँ। तो के भगवान ने जासण वास्ते गया कदी? के बिल्कुल जान आयो, कई बार गयो। तो कीं दे ही है? के दे तो है किटा, पण घणो देवण ने कीं को। ठीक है, जाऊं तो आयो रो आदर दे दे, पण घणो देवण ने लखण को। तो कह कांई है भगवान? हाँ, तो कह तो यूं है, देवे उसको देत हूँ सुण सुदामा दास, बिना दिया तो देऊं नहीं साईं, फेरा फिर ले 50। म्हारे वास्ते रुपयो देवे नी, तो रुपये रा 4 रुपया हूँ पासा दे सकूं, पण रुपयो ही धकलो नी दे, तो पछे के वास्ते देऊं? हाँ, सुदामे री स्त्री समझदार ही, कह्यो के ओ आ ई बात है। तो पछे थे कोरा लेवण हारी हमजो, देवण की हमजो ही कोनी भगवान ने। हाँ, तो के घणो देवण ने कीं कोनी। तो के देवण देवण ने भगवान तो प्रेम रा ही भूखा है। हाँ। तो के डूंगर से दो तपसी ढलिया आया हरि के द्वारे। सूरदास के प्रभु तुम्हारे भजन में अंधे कोई तारे। निर्धन को धन हाचो सांवरो, निर्धन को धन गिरधारी। तो सदामी जी रे घरों चावलों री फूलियों बनाई और फाटी टूटी कोंचड़ी री बां रे मांय बांध परी दीनी, दूजो तो कपड़ो ही हकरो हो कोनी घर में। और सदामा जी ने कह्यो कि हमें लेन जाओ परा द्वारका जी, ए भगवान ने भेंट कर दीदो तो कीं न कीं थोने देन मेल री। हाँ, तो भगवान कई दिनों हूँ हौले हौले, हौले हौले 5-7 एक दिन हूँ द्वारका जी पूगा। तो द्वारका जी रे परोले आगे एक द्वारपाल रेवतो, उणने जान पूछ्यो रे, अठे किसनियो रेतो कोण? का वो ही रियो बळ गयो को, ओहो, आयो कोई मोटो हेठ। देखो। हाँ, महल हूँ भरियोड़ो। एन बिल्कुल गरीबी स्थिति, इन के किसनियो अठे रेतो कोण? भगवान म्हारे द्वारकाधीश, द्वारका रो राजा है। और इने किसनियो के रियो बळियो उनका। सुदामा जी के रियो क्यों बळे भाई? वो म्हारो छोटो भाई है, हूँ उणरो मोटो भाई हूँ। द्वारपाल के एड़ो भाई कठे रह्यो, कदी देखियो ही कोनी। तो के थने विश्वास नहीं है, तो भगवान ने जा और म्हारो कह दे, सुदामा आयो, बारे हेला करे थोने। ठहर जाऊं, जैन जाऊं के। हाँ। अब द्वारपाल मांय जा भगवान कृष्ण ने कह्यो के हे भगवान, बारे एक सुदामे नाम रो ब्राह्मण आयो है, बिल्कुल गरीब है, हाव थारे कईं पहचान है? भगवान बड़ा खुशी होया रे, सुदामो कईं ठा कदी आयो, परेशान होयोड़ो, उण वास्ते तो हाथों ही दरवाजा खोल भाई फटाफट। तो भगवान खुद हमें आवे और आप अंगों अंग मिला और बिल्कुल मिलिया, पगों री रजी झड़काई और लेन आवे भगवान और आसन माथे विराजमान करे। पूछ्यो सुदामा जी को घरों री बातों, के बातों हमें कोई धीणे धापे री पूछ ओटे। हाँ, थों के सोनी है। तो भगवान कृष्ण तीन त्रिलोकी रो नाथ है। और पूछ्यो सुदामा जी, म्हारे भाभी सा भेंट मिली कोई? सुदामा जी विचार कियो, इयों ने कोई ठा पड़ियो। सुदामा जी विचार करे, देखो भगवान रे सोने का महल है और ए तो राजा महाराजा अठे पाड़े विराजमान है। इण सभा रे मांय हूँ अठे आ फूलियों री पोटली कईं तो खोलूं, कईं म्हारो हकरो लागी। हाँ, हाँ, हकरो तो कपड़ो ही कोनी। सुदामा जी लाज मरता केवे के भेंट तो भाईड़ा कीं को मिली ही नहीं। के नहीं, नहीं, सुदामा जी कीं न कीं तो लाया थे। तो प्रेम रा चावल फूलियों भगवान ले और खड़िया मांऊं अन एक फाको लियो, दूसरो फाको लियो, तीसरो फाको लेवण ढूका, रुक्मणी जी हाथ पकड़ियो के हैंग माया यूं नहीं देवो कोई, बड़े भगत घणा है आपरे। हाँ, कीं रेवण दो। अब भगवान विचार कियो रे, अपणे द्वारकापुरी है, एड़ी रेड़ी सुदामापुरी बणावणी। अब दियोड़ो माल तो हाले कोनी हाथे। सुदामे जी हूँ कितो हाली। तो देखो, सुदामे जी ने 2 टका सोने रा दक्षिणा में दे दिया, जाओ महाराज। अब रवाने होया, मुंडो उतर गयो, कह्यो के वो पहलाड़ो हागी ढंगी है, घणो तो देवण लेवण ने कीं कोनी। भगवान देखियो सुदामे जी री शंका के मने कीं दियो कोनी। तो बारे निकलिया द्वारकापुरी हूँ, भगवान लारे चोर भेजिया, कह्यो के जाओ सुदामे ने लूट लो गए। हाँ, बाहरले पे आया, इनका चोर अड़ा फिरिया, महाराज कांई लाया हो? के लावण ने तो कीं कोनी, खड़ियो हाव खाली है। के नहीं, नहीं, कीं तो लाया है। अब बे चोरटा दोली फिरिया जको खड़ियो खोल लियो कनूं। और 2 टका हा वे ले लिया और सुदामे जी ने कह्यो, महाराज, किणी जे बात ही कर दी तो घोंटो भोंग दो लगे। के नहीं, नहीं हो, हूँ तो किणी को बात ही को करूँ। सुदामा जी उठे रवाना होया, बड़ा खुशी हो गया कि देखो जिंदगी तो बसी। वो तो भगवान घणो दन दियो कोनी, अगर जे दियो हो तो ए मार देवता। वो तो हावळ कियो भगवान। अब खुशी रे माय पाछा घरे आवे देखो, तो भगवान कृष्ण है जको विश्वकर्मा जी ने हुक्म दियो, जाओ जठे सुदामा जी री कुटिया है, वा तो एक पाए हटाई दो और उण जगह फर्स्ट क्लास महलात बणा दो, फुर्ती राखो। हाँ, महाराज घरे पूगे उण पहला पहला तैयार कर दो। विश्वकर्मा जी आपरा कारीगर लेन जावे तो झोंपड़ी ने तो एक पाए हटा दीनी और उणी जगह फर्स्ट क्लास महलात बणाणो शुरू कर दियो। सुदामा जी 5-7 एक दिनों, 5-7 दिन तो रस्ते में लाग गया जावते, और 5-7 एक दिन पाछा आवते, 15 एक दिनों पाछा आवे का उण जगह एकदम फर्स्ट क्लास महलात बणियोड़ो। सुदामा जी देखियो ने विचार कियो रे, देखो लुगाइयों रे कहणे बुआ जको रा एड़ा घर होवे। क्योंकि कुटिया ही बा ई रही कोनी। हाँ। अब सुदामा जी नजदीक आवे ने पाछा जावे, नजदीक आवे ने पाछा जावे। अठे तो कोई राजा महाराजा खरीद लियो भाई, ओ प्लॉट अपणो तो है कोनी। तो देखो, सुदामा जी आपरो महलात देख और कांई देख देख ने पाछा जावे ने घड़ी घड़ी आवे और कांई देव संभा हुणे देखो।